That's my full name. माँ बीमार है। How are you? My name is Sanaka. Sanaka. Yes. तो सरकार तो बहुत मदद करे, और ई सरकार के कम सरकार कोई आज तक नहीं है, अभी तक हमारी नजर में अभी तक कोई नहीं। बट सरकार पैसा दे, मिसयूज यहाँ पीछे भीतर, पैसा सरकार के मिसयूज आदमी भीतर करे। हर एक चीज पे सरकार मदद करे, हर एक चीज पे, खाली खाना सान के आदमी के मुंह नहीं छोड़े। कल वो स्कूल के मैनेजर हम लोग के अकरात में बताए, बोले, "देखो, तुम लोग स्कूल को कोशिश करो, जब तक पानी की प्रॉब्लम है, कुछ बोले, इंजन है, यूज करो, नहाओ, कपड़ा वपड़ा धो, सब कुछ ना, school quarters use करो, वहीं रहो। पानी जब नॉर्मल घर पे आए लगी, तब बोले तो पानी घर धोए के तब जाना। Because कौन सी घर में मैला है, फिर तूफान की सब चीज बीमारी भी है ना।" तो वही चीज से हम लोग खाली दिन में यहाँ काम वाम करके बस चल दो स्कूल पे, रात में रहो। अब ये चीज के देखो, वारी तो पकड़े चीज को, अगर कोई कुछ सीखीवा नहीं। बट सरकार ये बहुत अच्छा जोन कर्फ्यू लागू कर दिया। थोड़ा आदमी डरे, थोड़ा नहीं, बहुत डरे। यहाँ अगर कर्फ्यू नहीं रहता तो हमारा बरसकट्टा जैसे वो जो तूफान इस टूटा रहा और वो टाप हम नहीं मिलता, वो चला जाता सब। यहाँ पुलिस भी अच्छा काम करे, कुशाल है, वो भी बहुत अच्छा काम करे, बहुत सबके मदद करे हर एक चीज में ना। कौन? कुशाल। हाँ, स्टेशन ऑफिसर, हाँ, कुशाल नहीं करे, बहुत जरूर काम करे वो। वो पुलिस तो जानो बचा ली से गाँव काफी। ब्लड देवे तो सवेरे एक टेबलेट तो What's the word for uncle, older brother in Hindi? भाई। भाई। भाई, yeah? तो यहाँ पे मिले, कुतु मिले है सेंटर, इसके टेबलेट मिले, तो वही टेबलेट उससे लेके आए, देता। तो बहुत ज्यादा हो जाए, एकदम दिन भर ऐसे बहुत ज्यादा आते ही, आते ही बस प्लेटलेट। हाँ, थूक निकल जाए, उसके दुई तीन रकम बीमारी आवे। और एक है तो आधा घंटा लेटा रही, पड़ा रही, बेहोश रही। Because उसके एक part he left hand side ऐसे आगे निकले है, right hand side ऐसे पीछे की। उठा बाबा उसे। तो देखी ना, तो वो लोग बताए ना, बोले हम लोग वो ऑपरेशन करेगा इससे और पीछे। तो बोले हम लोग ऐसे लोहा लगागा तो वो वाला राइट पे जी। बट बोले इसके 6-7 महीना ऐसे खटिया में पड़ा रही, नहीं मांगो हिलो डोलो। तो इसके तो मिर्गी है, बीमारी है, तो सिंगे ऐड जा है, तो हम लोग तो भीतर सब डैमेज कर दे। तो उसे बताया? हाँ, तो लोग जी बोले? तो वो लोग बताएंगे, तुम लोग दोनों जने सोच के तब ये बताना। तो हम लोग वही चीज बताएगा, तो हम लोग बताएगा, इसके हम लोग लगे मिर्गी आवे, तो ऐड जाए और फिर सड़े खड़ा गिर जाए, तो उसके भीतर बोले सब डैमेज करी, तब बोले तुम लोग कोई ऐसे नहीं कर पाएगा, बोले तब। और जो लोग बोलते हैं लोहा लगाए, खाली उसकी छाती सीधा करेगा। तब वो तो बोले बस मिर्गी वाला प्रॉब्लम ना, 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 खाली इलाज ही सीधा करे। यहाँ इसमें दिखना है। राइट। राइट। 3, 2, 1. No, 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 no. You done? Hello, I'm Sanaka from the UN. कितना दिन से आप? About 9, 10 years. हाँ। ये वाला, ये वाला दे। वो वाला खाली साइड। और नहीं आए। ये 12, 13, 20 ना। We were actually at one of our relatives' place, the first house from there. Okay, so on Thursday we actually tied up the house, everything, and then we shifted to one of our relatives' place, the first house from that side. We stayed there with them because we wanted to stay together. So we stayed there, and then while there, I think around 5:30 or something, the first house got blown. And then from there, we were just there whole night. Couldn't sleep because we were worried. And then we couldn't come out actually because of the heavy winds, and then we came next morning around 5:30 or 6. And then we saw everything was gone. So we came. At first we couldn't do anything because it was dead cement, hard work. So we came, we saw, and then we went back again. Thought dead, and then we came again. And then we started doing the work, clean up everything. Because most probably I have to go back to Suva again. So we have to build again in the earliest time possible. What's the experience like for you? Well, the intensity of the cyclone. It was quite high. Couldn't bear it. When we saw the house, we couldn't understand what to do and what not to do. It became so. How long do you think it'll take you to rebuild this? Well, I don't know. Most probably we're gonna start from next week. Tomorrow. Because the things are, like, all over the place, so we're still collecting it. So after collecting them, most probably. We just finished collecting the roofs. Because the whole roof went to the neighbor's place, so we came to the, so the relatives came. सोलरला खोला रहा कि? नहीं, टूट गया। नहीं पकड़े, हाँ? नहीं, वो FDCL IM नहीं पकड़े। आप लोग ये मूव हो गया कि? चल दिया, चल दिया, चल दिया। चला दिया, बट अब मूव हो गया। Category 5 here. Yeah. Have you had a cyclone, any kind of? Yeah, like, Kina. So you guys stayed in the house or you went somewhere? That, one come. ये ग्रीन वाला। हाँ। ये वो M Sati. Something. जैसे हम लोग लंबासा में रहा, मैं देख लिया। 1954 के बाद का पहला बाढ़ आया यहाँ पर। इतना ऊंचा। बट वो पुराना ब्रिज रहा, वहाँ नीचे से ऐसा। कब बना? अभी 3-4 इयर्स के चाइना रेलवे बना है, फर्स्ट ग्रुप। बेचे? Getting in all these places. A bit damaged. नहीं, राइट है। अरे, कौन रूम भी बट फ्लाईओवर रहा already. You remember the other place too, they said they all came to the doorstep of the house and died. They all flocked. हाँ, फ्लॉक नीचे मर गई ने, घर। Yes, this fella we have to stop. नहीं, नहीं, अरे, बैठा थोड़ा अपना। यूनाइटेड नेशंस के बर्तन आपको सुबह। इधर ही वो छत उड़ गया। ये? वो छत उड़ गया। आप कोई जगह जाके नहीं रहा फिर उसके बाद? यहीं रहा? यहीं रहा, टेबल के नीचे। आप थोड़ा सा सुरक्षित रहा, थोड़ा मजबूत रहा। हाँ। वही में रहा। ऊपर गिरा विरा नहीं कुछ ना? ना, ना, गिरा नहीं। गिरे से पहले हम लोग वहाँ से लड़कन खींच के लेके चल दिया रहा। ये तो हमारे से सिटिंग रूम रहा ना ये। हम लोग उसके भैया घरे चल गया रहा। हाँ। ये मगर उसके भैया है तो हम लोग वहाँ चल गया रहा। वो बगल में? बगल में। हाँ। हम लोग ऐसा बोल गया ना। ऊपर टीन भी नहीं, पानी चुए लगा रहा सब, तो हम लोग उधर चल गया। लड़कन के टापलिन से ऊपर उकर दिया गया। पानी चुए, बट हम लड़कन के खाली हम लोग सेफ करी ना। हाँ। वही कारण से तो बस सबेर तक फिर वही रकम रहा हम लोग। इतना बढ़िया जैसे एक्चुअल tornado style मारे हैं। हाँ। कौन तरफ से? ऐसे ही, ऐसे मूव I, हवा इधर से मारत रहा। इतना खराब साइक्लोन कभी देखा? कभी नहीं। 53 इयर्स के हो गया हम। अभी first time experience करा ऐसा साइक्लोन। 53? हाँ। तो देखो, सेटी भी ऐसे पूरा राउंड करेंगे आप। अच्छा। घर उड़ा तब निकल के भाग के गवा फिर। ओ। आप अकेले रहे हैं? हाँ, अकेले। ई रूफ सब राइट ऑफ हो गया, तीन। हाँ, ये तो तीन धर दिया, सब उड़ गया। सब ऑफ हो गया, सब कुछ। भीतर काफी सब ये वाला सब उड़ गया, तब हम निकल के इसी गवा। घर में रहा। आप फर्स्ट टाइम ऐसा तूफान एक्सपीरियंस कर? हाँ, बकरी सब रहीन आए के घर पे, जितना दुआरी सब बकरी मरीन, कुछ इधर कुछ उधर, बकरी ढकेल के तब हम निकल के कितना रहा? See all the goats came. बकरी रहा लगभग, फिर पल्ला टूट गए, फिर सब बकरी आए के घर में रही। They must have been traumatized.